प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा एन्दरा हिके और इदिन नमा गे अख़ना भी जरूरत रई और समझना और सीखना भी जरूरत रई। तो इन्ना आदिवासी सत प्राकृतिक प्रार्थना सभा सरना धर्म क्या है? आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा क्या है? तो आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा पूरे आदिवासी को सत का, प्रेम का, सेवा का रास्ता बताने के लिए आया है। और आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा का संस्थापक और चितरंजन उराँव धर्मगुरु और सभी लोगों का धर्म बाबा गांव-गांव में जाके जगा रहा है, दिखा रहा है धर्म का रास्ता को। और आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा का संस्थापक चितरंजन उराँव का विचार को सभी कोई को जानना है और समझना है और सीखना है। यानी अच्छाई और बुराई जीवन का एक हिस्सा है, इन्हें ऊपर उठकर काम करना है। यानी किसी से शिकायत, आलोचना, निंदा नहीं करेंगे, तभी हमें हल्का होकर काम सभी को करना है। इसीलिए एन बआ चाहेन, ई धर्म अड्डा नू, ई धर्म चाला नू, जितना भी आयो बाबा, नाम दव लेखा नलख ननोत और धर्म गही रास्ता नू कालोत। होरमर इन्ना अज्जो अज्जो मंजकर रअदत, भटकरकर रअदत, नन्ना नन्ना धर्म तरा काला की, नन्ना नन्ना सोचन सोचदत, नन्ना तरह तरह गही इन्ना विचार और सोच और घोख बरआ लगी रई। तो इन्ना अन्ने मल्ला मन्ना नमा गे दव लेखन चाला आयो धर्मेसिन याद ननर की हर पद्दा नू एन्ने लेखा इन्ना ई आयो इन्ना इन्दा साल मंजा केरा, इदी गही अगुवाई ती इन्ना रोगड़ी पतरा टोला चाला नू इन्ना भांवरो लेखा एथरा लक्कर रअदत, कतई सुंदर इन्ना एथरा लक्कर रअदत, बीड़ी बिल्कुल इन्ना बिच्चा लक्कर रअदत। तो ई आयो गही बहुत बहुत धन्यवाद। एन्ने लेखा अगुवाई ननर की आगे बढ़ना की अकय चाड़ रई, अकय खुशी रई। तो एन आयो बाबा भाई बहिन निमा बआ चाहेन कि आयो लेखा होरमा पद्दा नू अगुवाई मने और आगे तरा बढ़े। इन्ना एन्दा पीछे तरा रओ, इन्ना पीछे रअर नाम, नम्है होरमा चीजन बच्चा लक्कर रअनय नन्ना जैतिये, नाम अख़आ बलकर रअदत, नम्है मोनी नुम डुम्बरी, आ डुम्बरी नी, आ पंजकन अख़आ बलका की अग्गा नू कादत, तो एन्दरा ख़क्खरो, तो इन्ना नमा गे अख़ना गही अकय चाड़ रई, सिखरना गही अकय चाड़ रई, समझना गही अकय चाड़ रई, तो नमा गे ओ बानय कहोत भी रई, ओक्कोत ना ख़क्खोत, कुद्दोत ना बिद्दोत, तो इन्ना नाम कुद्दोत तब जो ना अख़ोत, और ओक्कोत तब अख़ोत। तो इन्ना लगे नमा गे कुद्दना भी रई, ओक्कना भी रई, ओक्कना की समझना भी रई। से ले इन्ना एन ढेर हुरमी पद्दा ता धर्म कोई बचकर रअनय, हुरमी पद्दा ती आयो बाबा बचकर रअदय, तो आरिन बआ चाहेन अपन अपन पद्दा नू एन्ने प्रार्थना सभा उइयोत और एन्ने जिमरोत की दव लेखन कालोत और इन्ना कते सुंदर लग्गा लग्गी। एन्ने हुरमी पद्दा नू प्रार्थना सभा ननोत ताकि मिलजुल के दव लेखन धर्म कत्थन तेंगोर, धर्म गही डहरे नू कालोर, एका चोहो छितिर बितिर मा मनोर। तो इन्ना सबसे पहले बहिन बग्गे आगे बढ़दत, लेकिन भाई बग्गे इन्ना गिनी चुनी रअनय। इन्ना जादे लेडीजर गही संख्या भी रई का, जेंट्सर गही संख्या मा रई, मल्ला। इन्ना लेडीजर गही जादे संख्या रई और जेंट्सर गही कम संख्या रई। काहे? इन्ना नम्है बुद्धि गही कमी ती, केंद्र गही कमी ती। इन्ना नम्है बुद्धि गही कमी ती इन्ना नम्है संख्या कम रई जेंट्सर गही। तो इन्ना सही नू रोहतासगढ़ ती भी इन्ना नसा अम्म ती टुंपुरकर और छोटा नागपुर नू बरचका। और इसन भी नसा अम्म ती एड़ो मेड़ो लेड़ो मना लगता। और नाम हुरमी गुसन अन्ने मनोत और इस्ते के भी नाम एकसन कालोत। तो नमा सबसे पहले भाई बगरिन बाचे, तो नसा अम्म तन से काम नना और धर्म कर्मन याद नना। इन्ना एन्देर सुंदर इसन बिच्चन गे नम्है चाला टोंका, चाला आयो मेख़ा लगी, ओन लोटा अम्म ओन्दरे की बरे, चाला टोंका, एंगा ची, एंगा अम्मन कतरू, चीख़न गे बिटी, एंगा गे अम्म चिओ आलय, एन्देर कुँड़ुख़र मल्लय, एकसन केरय होरमा कुँड़ुख़र, एकसन एबसरय, बार की इन्ना चीख़ा लग्गी रई, लेकिन नम्है कुँड़ुख़र एथरा मल लग्गा रअदर, इन्ना एथरा, एंग्है कुँड़ुख़र दरो, एकसन रअदर, एकसन एबसरकर रअदर, इन्ना लुप्त मंजा केरा, एकसन, तो बरा होरमा, चाला टोंका धीरे धीरे, होरमा आलर गही इन्ना, चाला, पद्दा पद्दा नू चाला रई, ख़ोंड़हा रई, अखड़ा रई, लेकिन उन्दुर हूँ अखड़ा नू हूँ इन्ना मा बेचनर, अखड़ा नू इन्ना दुब्बा घासे हरियर मना लगी। और ख़ेला नू इन्ना घुन धरचा चिच्चा। नम्है कुक्को ख़द्दर, कुक्को ख़द्दर, अलगे मज्जो तास बेचनर। और उसन धर्म गुसन गुचा बहने मा कालोर और एकसानुम धरम ही असन गुचा, असन झट के एकदम जुमा मनोर की चइल कालोर। और धर्म गुसन गुचा, मला इन्ने ढेन्ने काम रई, कभी मा कालोर। तेन्ने मल्ला मल्ला नमा गे धर्म करम भी याद नन्ना रई, सबसे हुरमिन एरते हुए, हुरमिन नन्ते हुए आयम भी याद नन्ना रई, से ले ने इन्ना कतई सुंदर पद्दा पद्दा नू आयो अपन रूपन एदा लगी रई, झंडा गही रूप नू, एक बार ककड़ो गही रूप नू, पूरा एथरा लगी रई, तो इदिन अख़ना गही जरूरत रई, नमा गे सीखना समझना गही जरूरत रई। हे भाई बहिन, आयो बाबा भाई बहिन बगरो, एन बग्गे कत्था मा बाते हुए, इतने कत्थन बओन और बढ़िया से धर्म करम नने और बढ़िया से अपन एड़पा पल्ली नू भी, ख़द्द ख़र्रन भी, पढ़ताना लिखताना गे भी, धर्म करम भी साथ साथ नू पढ़ताना लिखताना गे भी जरूरत रई। और छोटे छोटे ख़द्दर गे भी डांस भी सिखा था, पढ़े के भी सिखबा, सोमने आगे बढ़ते रहबा।